एडीएम शो आप मन ला हंसाए के नाम से जाने जाथे। आनंद मानिकपुरी और श्रेया महंत, बबलू फलानी आप मन ला हंसाथे, त यहू में हंसाबो जरूर हमन आप मन ला। बबलू फलानी और वो मुहूर्त शॉट 1, टेक 1, सीन 1, एक्शन। श्रेया और मोर केमिस्ट्री बहुत फेमस हवय, बहुत झन मन तो हमला सगे मियाँ बीबी समझथे, और जिमन नहीं समझे, तिमन कथे कि शादी कर लेवा दोनों झन। ऐसे करके तो मैं कहे कि एक कहानी के ऊपर हो जाए, तो वही सब ला ध्यान में रखते हुए कि आगे बढ़ना चाहिए जिंदगी में और मूवी की तरफ जाना चाहिए हमला, ये सोच के मैं ये आज मुहूर्त रखे हूँ बबलू फलानी तो वो के। बेटी ला कम थोड़ी कर, दामाद फूल देवा ता रोते, बेटी मन ला तो पता नहीं लगता। क्या रे धनिया, साला ऑडिशन देने आया क्या? अपन भी ऑडिशन देगा, सेलेक्ट होएगा, मैं नहीं सुन। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, आज हे 16 जून 2022 और आज जो है बिलासपुर में जो है एडीएम प्रोडक्शन और the ADM show के बैनर तले छत्तीसगढ़ी फिल्म के जो है मुहूर्त रखे गए हे। बबलू फलानी ना वो फिल्म के नाम हे, तो कॉमेडी हॉरर फिल्म हरे, ये छत्तीसगढ़ी में बनने वाला है। तो आज ये फिल्म के मुहूर्त है और का कुछ है, ये सब के बारे में हमन ह जानबो। हमर बीच में ये फिल्म के जो है मुख्य अभिनेता, हमर छत्तीसगढ़ के जाने माने सुपरस्टार कॉमेडी किंग आनंद मानिकपुरी भैया हमर बीच में हबे और श्रेया महंत जी है। तो आज उनकर मन से जानबो ये फिल्म के बारे में। भैया, ये बताओ, सबले पहले तो आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। सबसे पहली तो जम्मो मोर मितान के चैनल के दर्शक मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। जी। और बहुत बहुत स्वागत है आप मन के। जी। भैया, ये बताओ, आप मन ह ये छत्तीसगढ़ी फिल्म बनाना है, ऐसे करके जो है आप मन के जो है मन में कैसे टाइप के विचार, ऐसे का कुछ सोचे रहे, सोच के तहत ये फिल्म बनात हो? ये विचार ह लगभग 3-4 साल से रहिस मोर मन म कि मैं ह छत्तीसगढ़ी पिक्चर बनाऊँ करके। जब मैं यूट्यूब में शॉर्ट फिल्म बनात रहे, तभी से एक उद्देश्य रहिस हे कि एकर से आगे अउ कुछ करना चाहिए। तो वही एक उद्देश्य की पूर्ति के लिए मैं ये फिल्म बनावत हूँ। स्क्रिप्ट मोर कर बहुत सारा रहिस हे, लेकिन मोला ये लगिस कि सबसे पहली कुछ अलग करे जाए, कुछ हटके करे जाए। एकर सेती ये हॉरर कॉमेडी मूवी के मैं प्लानिंग करेंव और ओकर स्क्रिप्ट में काम करेंव। त आज मुहूर्त है और मोला ऐसे उम्मीद है कि दर्शक मन ला ये मूवी ह थिएटर में बहुत पसंद आही। जी, जी। आप मन ह लंबा टाइम से जो है भैया के साथ जुड़े हुए हो, उनका वीडियो मन में आत रहत हो, तो का कुछ आप मन ला लगथे ये फिल्म में आप मन ह अभिनेत्री के रूप में, मुख्य अभिनेत्री के रूप में काम करने वाला हो, बताओ आप मन ह। सबसे पहली तो मैं अपन सर ला ही धन्यवाद करूँ, मोला ये मौका दे बर। मतलब ये मोर बर बहुत बड़ा अपॉर्चुनिटी है कि the ADM show के पहला मूवी आथे जेकर लीड मैं हूँ, तो मैं तो कभी एक्सपेक्ट भी नहीं कर रहे हैं कि इतना जल्दी इतना अच्छा मुकाम पे मैं पहुँचूँ। और ये पिक्चर ला लेके तो मैं इतना पॉजिटिव महसूस करत हूँ, काबर कि हमर जनता मन के इतना प्यार है, इतना मया दुलार है, तो मैं एक्सपेक्ट करत हूँ कि वही मया दुलार हमर पिक्चर ला मिलही और पिक्चर तो सुपर डुपर हिट होने वाला है। बिल्कुल, बिल्कुल, एमे कोई दो मत नहीं है भैया। आप मन के जितना भी, जैसे हमन वीडियो देखथन यूट्यूब में, जितना भी वीडियो बना हो, लगातार दर्शक मन पसंद करथे हमर छत्तीसगढ़ के और छत्तीसगढ़ के बाहर भी। तो ये फिल्म के हमन बात करें तो जैसे कि आप मन बतात हो हॉरर कॉमेडी फिल्म है करके, कुछ ये फिल्म के बारे में हमर दर्शक मन ला बताना चाहू का, कुछ हिंट देना चाहू स्टोरी के बारे में का? एक्चुअली ये मूवी, जैसे बहुत झन के सवाल आहे कि बाकी बहुत सारा हॉरर मूवी बनथे, तो ये मूवी में का डिफरेंस है इसे करके, तो सबसे पहली बात तो ये है कि ये एक हॉरर कॉमेडी मूवी है। हम सिर्फ आप मन ला डरान नहीं, एडीएम शो आप मन ला हंसाए के नाम से जाने जाथे। आनंद मानिकपुरी और श्रेया महंत, बबलू फलानी आप मन ला हंसाथे, तो यहू में हंसाबो जरूर हमन ला, आप मन ला। और एक चीज़ खास बात ये बताना चाहते हैं मूवी के बारे में कि मूवी के बहुत सारा जो सीन है वो सच्ची घटना पे आधारित हवय। बहुत सारा सीन है, मैं ये नहीं कहता पूरा फिल्म, लेकिन बहुत सारा सीन जो है सच्ची घटना के पर आधारित है। जैसे कि हमर गांव वगैरह मन म खुद के मोर पिताजी कई कहानी मोला, जोन ओकर करा खुद करा जो घटे हे, तेन ह मोर करा शेयर करथे। अउ मोर नानी वगैरह मन, घर के जो बड़े बुजुर्ग हे, ती मन हमन जेन कहानी अपन गांव के जेन शेयर करे हे, वही सब चीज़ मन ला लेके मैं यह पिक्चर म ओला इनपुट करे हूँ। वही सब चीज़ ला लेके ये कहानी ला मैं गढ़े हूँ। तो यही अंतर रही बाकी अउ एमा कि ये ह हमर छत्तीसगढ़ के जुड़े हुए कहानी रही, जेला जब अपन थिएटर में देखा ना, तो आप मन ला लगी, "अरे हाँ यार, ये तो हमन सुने रहेन।" ये फीलिंग जरूर आही। जी भैया, एमे जैसे हमन बात करन तो शूटिंग कब से स्टार्ट होही, और वो बात करन, रिलीज कब तक होए के चांस है? शूटिंग हमन बरसात के बाद में करबो। स्क्रिप्ट पूरा कंप्लीट हो चुके हे, लेकिन चूंकि ये बरसात आही, तो बरसात में चूंकि अभी हमन थोड़ी देर पहले वही डिस्कस करत रहेन कि हमन थोड़ा फाइनेंशियली वीक हवन, हम ओकरे वजह से 3 साल हमन लेट होए हन, काबर कि हमन ला फाइनेंस अवेलेबल नहीं हो पाए रहिसे। तो हमन ए बार कोई ऐसा मौका नहीं छोड़ना चाहत हन, जेमा हमर फाइनेंशियल हमन ला कुछ कमी हो जावे, तेकर सेती बरसात के बाद स्टार्ट करबो और दिसंबर या जनवरी में ये मूवी थिएटर में रिलीज हो जाही। जी। आप मन जैसे कॉमेडी वीडियो में आथव लगातार, तो अभी फिल्म में आप मन के जो है एंट्री होने जात है ये फिल्म में, तो जैसे हमन बात करें तो ये फिल्म में का कुछ लेके का कुछ तैयारी है आप मन के? जैसे कि मैं एखर से पहली ये जो मोर कैरेक्टर है फलानिन, जेखर से मैं बहुत ज़्यादा जाने जात हूँ, मतलब एखरे से जाने जात हूँ ज़्यादातर। श्रेया महंत नाम है मोर, जे मन ला पता नहीं है, ओमन ला मैं बता दूँ, काबर कि सब झन मोला सिर्फ फलानिन के नाम से ही जानथे। तो ये कैरेक्टर ला लेके ऐसे है कि एखर ऊपर और मेहनत करना है मोला, ताकि मैं अपन ऑडियंस मन ला अउ हंसा सकूँ, अउ जम के, मतलब तैयारी तो जोरों शोरों से चलतेच हे, जैसे हमर सर अभी बतात हे, ए जो सर के हमर जो सपना है, ओला बस साक्षात्कार ओला देना है और रूप करना है। और बहुत मतलब खुश हमन हमर खुद के प्रोडक्शन के भाई पिक्चर आने वाला है, तो मतलब बहुत बड़े बात है हमर बर तो। ये चीज़ मैं बताना चाहता हूँ कि हमर प्रोडक्शन में कोई भी गैर नहीं रहे। हमन जब साथ में मिलके जब काम करथन, तो सब हमन संगवारी बन जाथन, कोई बड़े कोई छोटे नहीं रहे। और सबसे बड़े बात यह है कि मोर टीम में कोनो ला, अभी जिन हमन जिन जुड़े हन, जिन हमर टीम है, सब जमीन से जुड़े हुए हैं, सब मिलजुल के रहथन और सबके बीच के अच्छा केमिस्ट्री है, बहुत हंसी मजाक करथन, तो हंसी मजाक के साथ ही ये मूवी ला हमन कंप्लीट कर देबो। जी। और गीत संगीत के यदि हमन बात करबो तो कते कन आप मन ये फिल्म में गीत रखे के सोचे होहू, और गीत संगीत ला जो है कोन हा देवत है? गीत संगीत के अभी फिलहाल प्लानिंग नहीं होए हे, क्लियरली बतात हूँ। हालांकि गीत संगीत रही एमा, लेकिन चूंकि स्क्रिप्ट ह इतना टाइट रहिस हे कि ओमन ना गाना डाले के मोला कोई जगह नहीं दिखत रहिस हे, तो मैं ओला अभी थोड़ा नेग्लिजिबल मान के चलत हूँ। लेकिन बहुत अच्छा सुमधुर संगीत हमन सुने मिलही, काबर कि the ADM production में जैसे हमर एक से एक गाना आवत रहिथे, सब सुपरहिट रहिथे, वैसने इहू में आप मन ला जरूर अच्छा गीत सुने ला जरूर मिलही। देखथन हमन ह छत्तीसगढ़ में लगातार छत्तीसगढ़ी फिल्म बनत हे, आपो मन अब शुरुआत करत हवे, कतेक चैलेंजिंग मानथव आप मन ह छत्तीसगढ़ी मतलब फिल्म बनाना, बड़े बजट के फिल्म, काफ़ी कुछ एमे देखथन त हमन मेहनत लगथे, अलग-अलग हम टेक्नीशियन, लाइटमैन, कैमरामैन, चाहे वो कोरियोग्राफर, हर एक चीज़ के लिए बहुत मेहनत की ज़रूरत रहिथे, कतेक चैलेंजिंग मानथव आप? हाँ, बहुत चैलेंजिंग है, बहुत ज़्यादा कंपटीशन है ये फील्ड में। पिक्चर तो बहुत बनथे, लेकिन आपो मन जानत हव कि सक्सेस बहुत कम हो पाथे। उम्मीद हर डायरेक्टर, हर प्रोड्यूसर बहुत उम्मीद करके, लाखों रुपया खर्च करके, करोड़ों रुपया खर्च करके पिक्चर बनाथे, लेकिन जब वो थिएटर में रिलीज होथे, त धराशायी हो जाथे कई पिक्चर, मतलब बहुत सारा, मतलब अगर परसेंट में देखे जाए तो 70 से 80 परसेंट मैं सुने हूँ कि पिक्चर मन अपन लागत भी वसूल नहीं कर पावय। त ये हमर लिए बहुत चैलेंजिंग है, और चूँकि हमर थोड़ा सा फाइनेंशियली हमन वीक भी हवन, त ये हमर लिए और बहुत ज़्यादा चैलेंजिंग है कि हमन ये कंपटीशन में खरा उतरना है, ये मेहनत करबो हमन। और मोला आशा है कि हमर मेहनत ल दर्शक मन जरूर पसंद करही। लास्ट सवाल है मोर, बगलू तो आप हो, फलानिन ये है श्रेया जी, तो ओ कोन है आखिर? हमर दर्शक मन ह भी जानना चाहत होही आखिर ओ कोन हरे, का कहो आप मन? बता फलानिन। ओला बता देबो त पिक्चर देखे बर काबर आही लोगन मन ह? त ये जो है वो सस्पेंस है कि वो कौन हरे, और अगर आप मन ला जानना है कि वो कौन हरे त थिएटर तक पहुंच जाहू बिल्कुल। कैसे सर? बिल्कुल। सर, आप मन एक्सप्रेशन बनाए में आप मन किंग हो हमर छत्तीसगढ़ के। मुंह आप मन ह बहुत अलग-अलग प्रकार से बनात हो, वही ला जो है दर्शक मन पसंद करथे और काफ़ी जो है हंसथे, जब रोवत रहिथे तब कठल के हंस देथे। थोड़ा सा झलक दिखाते हो भैया, ये हल्का सा एक आध बगलू बन जाइए। बगलू बन जाओ। तो फलानिन बन जा। चल, कुछ कही मोला। जेन नाम से तैं फेमस हस, चल मोला चमकात है आज। बगलू, ए वो कौन हरे? हैं? कहीं ये वो तो नहीं है? नहीं, नहीं, त जेन वो समझत हस ना, वो नो है, हाँ? त ये वो हरे कौन? ये वो मैं खुदे नहीं जानत, मैं तोला का बताऊँ? मैं खुद रिसर्च करत हँव, मैं गांव गांव घूम के देखहूँ, वो का हे, तहाँ तोला बताहूँ, ठीक है? गुस्सा झन करना। त ये वो ला देखे बर मोला पिक्चर दिखाए ले जाबे ना? एकदम, अरे, कहे का बात है, एकदम कॉर्नर के सीट बुक करहूँ फलानिन। त फेर हमन बिलासपुर के थिएटर पहुंच जाबो, ये जाने बर कि वो कौन हरे। हाँ, ठीक है। जी, बहुत बहुत धन्यवाद सर। वाकई में सर, आप मन ये फिल्म के निर्माता हो, निर्देशक हो, का कुछ संदेश है, मतलब ये हमर चैनल के माध्यम से देना चाहो ये फिल्म ला लेके, आप मन के चाहने वाला और हमर चैनल के देखे संगवारी मन ला? त जम्मो मोर मितान के जम्मो दर्शक मन ला, जम्मो संगवारी मन ला, हमर फैन मन ला मैं ये कहना चाहत हूँ कि संगवारी हो, हमर मेहनत में कोई कमी नहीं रहे। हमन शुरू से मेहनत करत आत हन, जैसे कि आप मन ला पता है कि लगभग 5 साल से हम यूट्यूब में हवन और कंटिन्यू हमन काम करत आवत हन, कभू रुके नहीं हन और कंटिन्यू वर्क करत रहिथन। मेहनत हमेशा 100% हमन अपन देहे के कोशिश करथन। और मोला आशा है कि जैसे कि यूट्यूब में आप मन हमन ला मया दुलार दिए हव, यूट्यूब में हमन ला पसंद करे हव, वही मया दुलार आप मन टॉकीज में जब ये पिक्चर रिलीज होही, त वो मया दुलार आप मन के जरूर मिलही हमन ला, ये मैं आशा करता हूँ। मैं तो बस यही बोलना चाहत हूँ अपन छत्तीसगढ़ के जनता के कि जो मया दुलार आप मन दे हव, वो बिल्कुल थिएटर तक हमन ला दिखना चाहिए। जो मिलियंस में व्यू आथे, वो सिर्फ छोटे स्क्रीन तक नहीं रहना चाहिए, बड़े स्क्रीन में आना चाहिए, ताकि बगलू फलानिन सिर्फ छत्तीसगढ़ तक सीमित मत रहे, पूरा भारत में सीमित हो जाए। बहुत बहुत धन्यवाद सर, बहुत बहुत शुभकामनाएं आप मन ला, आप मन के फिल्म ला लेके। बहुत बहुत धन्यवाद।